नमस्ते आप सबों ने। देखो दोस्तों, एक ओपरे सबों री जवाबदारी रे बारो ओपरे सबों रे कोम पड़ियो है। एक 26 तारीख ना होजरा परमे, 26 तारीख ना होजरा बाबा रामदेव होटल थी, सिरोही बाबा रामदेव होटल थी कनक करीन जो बस आवे, 9:30 बजे बाबा रामदेव होटल थी निकली है। वणी में बाबा रामदेव होटल थी, वणी में एक भाई बैठा था बस रे माई। वणो रे पालमपुर रे अने ऊंझा रे वस में कोई एकदम शरीर में हाड आई अथवा पेट में तकलीफ हुई, तो अहमदाबाद आवते आवते बस में वणो री डेथ वेगी। बस में वणी बच्चा री डेथ वेगी। अंदाजित उम्र वणी 25 साल लागे री है। मैं बार सिविल हॉस्पिटल में पोस्टमार्टम रूम में गया था, वणनो फोटो पाड़े ने आया वणने बॉडी रो। एक्चुअली वणने पाकिट में नी मळियो, वणने कोई बैग ही नी तो, अने वो सोरो वटा दी बैठो तो, हीरोई दी बैठो तो, हीरोई में सही आगती पागती। तो सब भाइयों ने हाथ जोड़ीने विनंती है कि अणी वीडियो ने अतरो शेयर करो, अतरो शेयर करो, क्योंकि घरला तो यूं होचता भाई कि दीकरो कमावा गियो, ने दीकरो लावारिस हालत रे मायने सिविल हॉस्पिटल में पीएम रूम में पड़ियो। अगर 10-15 दाड़ो रे हुदी अगर परिवार वाला नी मळी तो सेले ए लावारिस बॉडी हजमेत वणनो अंतिम संस्कार करी। तो देखो वणनो परिवार है, वणो नसीब भाई के भाई बीजा वणनो लास्ट मूडू भारे है के। तो अणी वीडियो ने ज्यादा थी ज्यादा ग्रुप में, इंस्टा माथे मूं अणनो फोटो राखे रियो, बीजू मारे गोड़ी अणनी कोई डिटेल नी है, अणनो फोटो मूं राखे रियो। अगर कणी ने भी ठा पड़े कि ओ सोरो अणी गोम रो है, कि अणी गोम रो है, कि अणी गोम रो है, कि आ जाति रो है, कि ओ है, तो मने सा मारे माथे फोन करजियो, अथवा महेंद्र जी मेघवाल है, बराबर है, मैं बेई जना जाइन आया पीएम रूम में, दरियापुर पुलिस स्टेशन रे गोड़ी ओ केस है, क्योंकि सिविल हॉस्पिटल रो अंडर में आवे री है, तो वटा रा मूं पुलिस वालों रा नंबर नी लखूं, मारा ने महेंद्र जी रा नंबर है, आप मोने कॉल करजियो कि भाई साहब अणी गोम रो, वणी गोम रो, तो आपरा परिवार वाला मोने कांटेक्ट करजियो, मैं आपरे हाथी आवे हूँ। तो जो भी अणी जो रीत रिवाज वे, अंतिम संस्कार है, जो पूरी प्रक्रिया वे, वणी में आपरे हाथी रेपा, ने अणी भाई साहब ने अणी जो एक मुआ रे पूटी जो सम्मान मळणो जोजे, वो सम्मान अणी ने मळे, बस एरी मोरी इच्छा है। तो अणी मुहिम रे माई आ एक अनजान बॉडी वणने परिवार ने मळे, एड़ी आप सब रे मेहनत करनी है सा। खूब खूब धन्यवाद।